अस्सलाम वालेकुम अब्बू। अरे वालेकुम अस्सलाम। आओ। अब्बू अल्लाह ताला के सलामत रखस। और तोहर बड़का भाई कहाँ बाड़न? अरे अब्बू तारा दुआ से हमू सही सलामत बानी। अरे आबा आबा। अच्छा ये बतावा, तू दोनों भाई इंतकाम के राह पर कहां तक पहुंचला? बस अब्बू अब तहार दुआ चाहिए। वो तांडव के अंत होके के समय आ गिल बा। अब बहुत जल्दी हमार बाबूजी के आत्मा के मुक्ति मिली। हाँ अब्बू, अब जनता भी जागरूक हो रहल बा और हमनी के प्रशासन से भी मदद मिल रहल बा। अरे हाँ, वो नेक दिल एसडीएम साहिबा कैसन बाड़ी? अरे वो एसडीएम ना, हाँ वो न्याय की देवी बाड़ीन। अरे इतना ईमानदार और कर्म के प्रति निष्ठावान ऑफिसर आज तक अपन जिंदगी में नहीं देखले। अल्लाह उनका के बरकत देस बेटा। आमीन अब्बू आमीन। शाबाश अनुराधा वर्मा, शाबाश। जवान खून, नया जोश, आखिर अपन रंग दिखाई रहल बा। अरे तू तो रामनगर के राजा के खिलाफ मोर्चा खोल देला बाड़ू। देखो तारा यही बहादुरी से खुश होके हम तोहार तबादला जमुई जिला में करतानी, वो सीधा डीएम के पद पर। सर, ये प्रमोशन के लालच रउआ उनके के दिहा जे पैसा खातिर नौकरी करेला। अनुराधा वर्मा कभी पैसा खातिर नौकरी ना करेली। हमरा देश के खातिर कुछ करे के बा। ओ चाहे हम नौकरी में रह के करब या नौकरी छोड़ के। बढ़िया खबर बा मंत्री। अब आइल ऊंट पहाड़ के नीचे। साली एसडीएम तक गई। अब जा हमरा के दुख देवे वाला उ दरोगा के मुद्दई लाख बुरा चाहे तो का होला, होला वह जो मंजूरे खुदा होला। आज तक रहुआ लोग जौना के गैर और अजनबी समझत रहनी, ये गैर और अजनबी नहीं खन, यह मिट्टी के पैदाइश हुवन, यह मिट्टी के का? इहा अजय
हमार शुक्ला भैया